माय बींदणी दूध लेगी बेटा, पोळाई दी। अर छाय चाढ़ दी एक आध घोप म्हारे। काई कियो रे सेठ, काई कियो सेठ? सेठ कियो लिच्छू, म्हारे दादोजी है ना, जका ने दवा अर दारू दोनूं करणी जित्ती कर ली, बे ही कोनी रिया। ओ तो थारो जीरो है डोपा। जणी रो मतलब अब जीरो जाय रुके कोनी है। यूं कीकर जाय जीरो? म्हारे रेवतां ही। आप कुण है? अंग्रेजी दवाई हूँ राखूं परहेज, राखूं देसी हूँ जाण। थारे गांव को हूँ सरपंच चौधरी, आंख्यां खोल और पहचान। अबार तो सरपंच चुनाव ही कोनी, कीकर मुंडो कर आएगा नी? चुनाव हुए जणी आवे, नीतर आवे ही कोनी आदमी। बिना गरज तो अबार सरपंच, थाने हाची बात बताऊं, कोई भी राजनीति में भाग लेवण आळो है ना, जको बिना जरूरत और बिना गरज है ना, हथाली में थूके तक कोनी। ले अन कर हथाली, अबार थूकूं। चौधरियां की छोरो तेज पड़े है बेटो। हाँ, तेज काई है, छोरो आपां हूँ बारे तेज है, आउट ऑफ कंट्रोल है छोरो। लागे चौधराणी है ना, कंट्रोल वाला गहूं घणा खाया। थां क्यों बोलो बीच बीच में, पापा बैठा है नी। अरे थने ठा कोनी, ओ हरपंच है केड़ो, जद तक अठे बैठो बैठो दो कोप चाय नी चेप ले ना, ओ जावण को नाम कोनी लेवे। तो काई हुए? हुए काई? तू गेली होगी काई? तू आपां बोली बोली ऊभी रे। मैं ना चाय को मना कर देऊं, कह देऊं दूध कोनी, ठीक है? दुआरी तो पापा कर लिए यार, चाय को कह चुक्या है। ऑर्डर दे चुक्या? तू आपां मना कर दे। मुश्किल है। ओए माँ। क्यों? मैं क्यों मना करूं? ओए बींदणी, एक कोप चाय थोड़ी एक्स्ट्रा चाढ़ दी। हिरपीस खातर ही। हाँ भाई, हित बीर हुया, काई प्लान है? कुण, मैं? हाँ तू। गले थोड़ी घोरी उतरे ओ चौधरियां, चाय बींदणी कन बैठ पिए जो। नहीं, नहीं, एड़ी कोई बात कोनी, थां होचो जेड़ी। तो अठी हेठो बैठ पी ले, एड़ी कोई बात कोनी जण। हाँ तो ठीक है, आपां तो अठी बैठ पी ले, हम अठे किसा कांटा लागे, लो बात करो यार। हाँ तो हरपंच साहब, आप कीं बतावे आनी ई जीरा रोकथाम खातर। क्यों सरपंच साहब, जीरे को थोगा देते हैं क्या? नहीं, आपां कन देसी इलाज है। केणो? जीरा को। अच्छा। काई मेंदा डोपर, सुबह सुबह काई फोन रिया माथा फोड़ी करे? के माथा फोड़ी कोनी दीना। प्रोबो माथे मैं थोड़ो दिमाग चलाऊं रे। प्रोबो? ओ काई है बळ मेंदा? प्रोबो वो प्लेटफॉर्म है जठे थू थारो ज्ञान बांट सके और हाँ और ना में जवाब दे और प्रॉफिट कमा सके। मान ले थने जका भी फील्ड में इंटरेस्ट है, जैसे यूट्यूब, मौसम, क्रिकेट, फाइनेंस, अठे तू कंफर्म जवाब दे और कंफर्म प्रॉफिट कमा सके। ए भरोसा वालो है? बिल्कुल भरोसा वालो है। इने 1 करोड़ लोग यूज करे। बे भी आपरो ओपिनियन रो सही इस्तेमाल कर और रिवार्ड जीते। ऐप तो सही है, पण इने यूज कीकर करां? भाई, इने यूज करनो बहुत आसान है। ले थने मैं एक क्वेश्चन बताऊं और इन क्वेश्चन पर अपनो ओपिनियन कीकर रखनो, वो भी मैं थने बताऊं। अब जैसे अठे अगलो मैच है सेकंड ओडीआई को, इंडिया वर्सेस न्यूजीलैंड रो, तो अठे आपां ने ओपिनियन रखनो है कि इंडिया जीती या फिर न्यूजीलैंड। अठे आपां ने हाँ और ना में जवाब देनो है। अबार इंडिया अच्छो खेल रियो है और विराट भी देख लगातार शतक टू शतक लगा रियो है, तो कन्फर्म है इंडिया ही जीती, तू हाँ कर दे। अगर तू थारे ओपिनियन पर श्योर है तो तू अठे राशि भी बढ़ा सके। तो भाई जीतने के बाद रिवार्ड विड्रॉल कीकर करां? देख, तू अठे फंड ऐड करनो और रिवार्ड विड्रॉल करनो बहुत ही आसान है। गूगल पे, पेटीएम कार्ड, कोई भी माध्यम हूँ आपरा जीत्योड़ का रिवार्ड ने विड्रॉल कर सका। ओ तो थू भाई सही है, बताई दियो। अबे मैं मारो ओपिनियन खराब कोनी जाऊं दूं। तो थां भी जाओ, प्रोबो ने डाउनलोड करो, लिंक डिस्क्रिप्शन में पड़ियो है और 25 रुपया बोनस पाओ। सरपंच देखो, जीविका वालो टोटको मत बताइयो थां, और कीं कोनी। हुण हुणर कान पाक गया मारा। आ ई तो दिक्कत है, आज ए नई नई बीमारियां आई है नी, ए सब आपणे खान पान की वजह हूँ आई है। अंग्रेजी केमिकल को असर है। गायां भैंसियां किसे गुटखा खावे और किसे बीड़ियां पिए। म्हालडा दादा परदादा लड़ाकू थे। म्हालडा दादा लड़ाकू कोनी हा। होका, बीड़ियां, सिगरेटां सब पीता। फिर भी 100 पार कर गया, कोई बीमारी कोनी लागी। खान पान को असर, वो खीचड़ो खाता, कोई अंग्रेजी दवाइयां कोनी नाखता खेतां में, गोबर खाद नाखता। हाँ सरपंचा, आ बात तो है। आज रो किसान है जको बैठो कम टाइम में यार कम डील तोड़ पर और ज्यादा रुपया कमावणी चावे, शॉर्टकट में लागूड़ो है किसान है जको। अरे सरपंच साहब, वीडियो लंबा हो रहा है और व्यूअर्स हो रहे हैं बोर। आप तो सीधी बात है, देसी इलाज बताइए फुर्ती से। घर में राख है, बानी, ठाडी? हाँ, सब हमजा, राख में, ठाडी में, आप तो पर्यायवाची मत बोलो, सब हमजा। राख को छिड़काव करो जीरा माथे, नी तो डावो पड़े, डावो ले जाए ई जीरा ने, कीं नी बचेलो। मतलब आपने नॉलेज है? हाँ। लो सरपंच साहब, मारे काई काम पड़ूड़ो कोनी, तो थां थोड़ो सो पापा ने कने राख रे प्रैक्टिकल कर हिकाय दो, कीकर छांटणी, कीकर नी काई। किणको आणो है वो ज्ञान देणो, धूड़ खाणी। लोगां ने घणो ज्ञान नी बांट। क्यों बारी राख छड़कां। आई हुणे? हाँ। मैं यूं कहतो गरम पाणी है काई थारे हिनान करण खातर? है, थां नी जाता रो। हाँ, जातो रे, मैं मारो डोपी पल भर ही थारूं दूर कोनी रहीजे, हम तो ही। ओए माँ। अब आशिक ज्यादा हुए, पापा देखी हुणी काई के होची पापा। पापा काई होची, काई होचे ने पापा के बात करे तो। हाँ, सही बात है। मारे कने काई है होचण नी तो ही। अरे हरामी, कदी गरम पाणी रो मने ही पूछ लेतो रे। थां किसा टाबर हो जो पूछूं थाने? बींदणी टाबर है? टाबर नहीं वे तो काई वे, टाबर जियां नी है। आज आपरो परिवार छोड़ रही है मारे लारे, तो मारी जिम्मेदारी है नी, वाई करो। बीमार नहीं पड़िए करिए। थां ध्यान है? आगे लार देखने करन मैं ही तो हूँ पछे। शर्म मर तो गई है, काटी है। ओए माँ। और डोपा लुगाइयां तो मारी आई उली लारे। 80-90 के दशक में और 2023 के समय में बहुत फर्क है, ठीक है नी? समय बदल गयो, लोगां रा विचार बदल गया। बे बातां थोड़ी रही है थारा आली। बेटा, आ तिला में तेल कोनी है, ठीक है? ओ थार ज्यादा दिन चालेलो कोनी सर्कस। ओए माँ। ज्यादा चिपक मती, दूर ही रे। यूं काई करो यार, यूं काई माथे चढ़न ढूकाओ। एक तो टाबर बींदणी री बात हुणो, छान छान भींता डऊ भरे परार। शर्म कठे मरी तां कूदगी। कम कम खंखारो कर आई सको। अब खंखारो करण वाला हो जाणो चाहिए थाने टेम आती, हमजो ई चीज ने। पहली वाली बातां थोड़ी रही कोई। चुप रे, मैं जाऊं खेत रे में, ठीक है? 5-7 खोडा ही रिया है जीरा रा। हेलो मारूं जकी टेम मोटर बंद कर दी। आ नहीं वे अठे मुंडो घाल बैठ जावे। यार खोडा फूट जावे बठे। सामड़ उधेड़ दूंला। काल यार काल भूल गो तू, आज लाइट चालू करनी, 5-6 घंटा की परी लाइट बंद कर दी, ठीक है? हाँ ठीक है, मैं कर दूं मोटर बंद, हेलो मार दीजिए। रूप की धी राणी, थे हो म्हारी राणी सा। और बींदणी, वो कमीण कठे गो? अठे ही कोनी। थाने शर्म आवे रे गिये बीता। मैं थाने इतो कियो के 4-5 खोडा ही रिया, मोटर बंद कर दी। अठे केम लागूड़ो रे इती देर? बठे 15-20 खोडा रे महीने जीरो पूरो डूब गयो है, पाणी पाणी हो गयो है। हेला मार मार कंठ रह गया है। अरे छोरा मोटर बंद कर रे, छोरा मोटर बंद कर, छोरा किरी मोटर बंद करे? मैं भूल गयो पापा, यूं काई करो? खाड़ औलाद क्यों मरो डोपा? और लीचा तू यूं करन तो आपां थारा मामा दिन जाया वगन गोटीड़ा दिन, कई दिन हुया आयो ही कोनी, कदी बात ही कोनी हुई, खासा दिन होगा। आयो यूं करो, थां जायो गोटी कने। मने टेम है कोनी जावण खातर, थां ध्यान है। लार ताव डंडो बढ़ जाए, कर जाए, मने रुखाली राखणी पड़े न बस गुवाड़ी री। हूनी थोड़ी छोटी सी गुवाड़ी। अरे मैं तन जाणूं रे गिया बीता, दाव डंडा री निंग राखण आळा ने। बा फाटक खुली पड़ी, बा कोनी दिरीजी तारूं। सुबह ही हुन्ना टंटेर आया अर घराळी गाय भैंसियां रो बंटो खाय गी परा। ए राखी लारे दाव डंडा रो ध्यान। मीच री आंख्यां ना। अयो थान काई बताऊं, हीटर आळी कबाणी होगी मिस्टेक, जण मैं काई कबाणी ठीक करण वास्ते थोड़ो बैठ गो। और हीटर हो गरम, ठंडी हुवे जण कबाणी ठीक हुवे ना, जितवा टेम लाग गी। और तू की ज्यादा ही ध्यान राखण ढूको है हाले हीटर माथे, हैं? हाँ, अबार थान ध्यान है, बस गैस का भाव तो आसमान माथे गया है, लेणो ही पड़े हीटर ठीक काम करण खातर। अरे बींदणी बेटा, तू तो समझदार है, यूं कीकर पार पड़ी? ओ तो काटो ही ढीम रियोड़ो। हुणे, खाली थोड़ो लाड करूं मैं, आंख्यां बंद कर ले, हैं? काई हेठलायां करो, नी तो देख काई के। कोई कोनी देखे, कोई कोनी, तू है ना, मैं इतो लाड करूं, इतो टेम लागे। तो होगी, हालो, बदो। हाँ, ओ तो मारे अताली है, यूं मैं गालड़ा मात करनी। तो थोड़ी कर दूं, हैं? यूं करो मती, डर लागो फालतू में। इन फालतू में काई बात? पूरे दिन घर में बैठा रहो, कमरा में बैठा रहो, घुसड़ा रहो। घर में बैठा रहा, मार घर में बैठा ना, लोगां ने घर में बैठा रहा। तू यूं काई करे? बात थांका घर की कोनी। लोग काई के आखो दिन घर में बैठ रहे। थाने कोई कोनी के, मारो के काई केड़ी आई है, जको नी आखो दिन घर में बैठा उड़ के धणी। तो जण कोन मैं खाली इतो लाड कर जातो रहूं, मारी होगन ने आंख्यां में ही चले, मैं कर जातो रहूं लाड। हाँ, मारी होगन नहीं लागे तो भले अलग बात। छोटी छोटी बात माथे होगना। होगन आंख्यां मीचण को तो कहूं। कर लो। और लीचो। काई है डेण के? मैं कितनी नहीं। ए लीचो, ले नहीं। थोड़ी का ट्रांसमीटर वाली खूंटी ठीक करनी है। पापा थारू हिचलियो बैठो रही जे कोन रही जा, बताई दो। और तने हाले काम दोरो कुंडो लागे रे? नहीं, खूंटी में धोती नु कावणी है दान। कणाई की, कणाई की, आखो दिन करता ही रो। असपड़ाई करना में हाँ आवे। अन मरी तू। है काई ये कमरा में तो आखो दिन। काम रो कहते हैं बचल्ड बचल्ड काट की दोरो लागे तो। हम चले खूंटी ठोकण गोरी, याद रखना। कमरा में बैठी बैठी कागज लिखना, ठीक है? हे राम, केड़ो भरतार मारा कर्मा में चेप्यो। बढ़िया। था हमजो ज्यूं कोनी, नीचे पड़ गो जण मैं क्यों माने एकदम खराब हुए। सफाई मत दे, बहुत मंदी के, ठीक है? चुल्लू पर पानी मिले न तो नागड़ी डुबो लो टेम माती। हुणे, तू घर में ही नी, आपां साफ सफाई करी ना, जित में थार भैंस की उस्तरी कर देवां, मस्त वाली। तू होचती होली मैं भैंस रे उस्तरी करूं, मैं कोन करूं ना, पहली को। तू आपां जिसका नाम झाड़ू काट दे, मैं लार लार पोछा दे दे, जिसका नाम घर रे में, टेंशन मत ले। रेवण दो, मैं मार काम कर लेऊं। लोग देखी तो काई केई, मारे घराणा को भूंडो लागे, मारे पीरिया को भूंडो लागे। तैं गेली बात करी, लोग काई केई, लोगां री हुणवा नहीं करनी जिसका। मारे तो आंखें देखनी, आगे देखो, लार देखो, तू है भाई, पर 30-35 साल बाद में घर में आई, था सेवा नहीं करना, किरी करा? हियाळ वे तो न्याने हथलिया फाड़ जे, पगतलिया फाड़ जे, ई डील को बिगड़ी काई? मारी थेटू ही आदत पड़ूड़ी है, पोछा दे दे। तू वहां पर नहीं दुख पाना। सही है। बहुत बढ़िया। शर्म मर तो गई है। छड़गा छाजा माथे हुणो दोना ही बातां। टाबर लुगाइयां री और की धंधा तो रिया कोनी। सही है। है सही। उठ गयो, 6 बज गई। 6 बज गई, उठ गयो। हुजे 12, 9 ज्यादा ठंडे मरी गई हियाळा में। पड़ जाया कर, बारे देख ना अंधारो पड़ियो है, ना भी ठंड है। जाए बारे, काई करे, हो जा। पापा अपना आप हेड काढ ले भैंस्यां, थने नी तो दूणी आवे कोनी भैंस्यां। बाद में जाती रही उठ, ठीक? क्या भूंडा लागे? मैं कहूँ पड़ जा ना, ठंड है, बारे मर जाए। इतनी ठंड में हील में मरे मिनख तो, और जाए अंधारा में करी काई बारे। हो जा। बाप बापड़ो दौड़ी दौड़े हालतो थाने हेडां काढ दे दे। मारा आंख मीचे पछे धीणो राख लियो थाने। हाची जली मेरी धोली आंख्यां री औलाद है। तू अपन मस्त रोटी जीम, टेंशन नहीं लेणी कोई चीज की। बाजरी माता घणी है, धान ऊं भरिया भंडार, अपन कमी केणी है बार। अरे डोपा बडभागी हुण ले, की लगावण लिया मारे। ए लीचा। पापा बारे लगावण वास्ते हेलो मारे, जाऊ कोनी। बे पापा थेट ही थने ध्यान कोनी, हिटड़ाया करे, पापा री आदत ही एड़ी। तू पर ले कवो ले मस्त वाला। शाबाश। नहीं, नहीं, शाबाश। बारे बोबाड़ा कर कर गळो हूगो और हाथ हूगो के लगावण लियो, लगावण लियो। आ हूगी है ताली। खाली मिर्चां बातेड़ो कर लियो तो कर लियो, दही तो लेर आई सके। पर क्यों? अठे लाट साहब रे मुरिया चाले। बीरा थने कंवर कर लेवा, बारे आजा। थाने पापा थोड़ी घणी हरम आवे के महीन बींदणी बैठी है, टाबर बैठो है, पहली वाला मामलो थोड़ी रियो बे। कम कम खंखारो कर राणो चाहिए घर में बड़ना पहले जेठ हुया, हूर हुया, बींदणी बैठी है, हम यही कोनी लालल पालल की बड़गा है जी। और कोई नातिर पाड़वे? और थारी गिया बीता, बारे आजे तू। अठे भळे चिकदी जाए फोकट में आ बींदणी। मूंगा भेळा गुण पीसी जाए। बारे आजा, फुर्ती हूँ। जट पकड़ ठिल ले जाऊं, जगह बांधी रो लार लार जी, ठीक है? आऊं। थांकी गलती है, जाओ था। ठीक है, जाऊं। आज, बारे आज। काई आखो दिन बींदणी कन कन बड़नो। चिपुड़ो रे बींदणी कन, चिपुड़ो रे कन कन है। अब कोनी चिपुड़ो रे, अब कोनी चिपुड़ो रे। अरे अब कोनी चिपुड़ो रे। देख लियो हपनो। बेटा हपना में ही रहो चिपुड़ा वाला ही। हकीकत में तो मामला मोड़ा ही रहे थारा।